हम यही सब खातिर बदनाम बानी। सब कहला कि भोजपुरी के कृष्ण खाली गोपी के फेरा में रहेला, हम ऐसा फेरा में कबो न रहिला। लेकिन हाँ निशा जी से कहिला हमेशा कि ली हले नदी हले जनाई देले सागरी जनाई मेरे से कह रहे हमारा के छोरी छोरी रहे नहीं दूर, हाय हाय रहे नहीं दूर। वह सैया मारे दैया मछरी आवेला जरूर, सैया मारे दैया मछरी आवेला जरूर। हाय रे हितमा रे सजनी सजनी रे सजनी घर घर घुसनी घुसनी रे हाली हाली पूछे बोला कैसन मिजाज बा, कैसन मिजाज बा हो कैसन मिजाज बा। हाली हाली पूछे बोला कैसन मिजाज बा, कैसन मिजाज बोला कैसन मिजाज बा। जैसन रहे काले बोला ऐसने का आज बा, सही बात है। बोला ऐसन आज बा का बोला ऐसन आज बा। सैया मारे दैया मछरी खियावेला जरूर। राजन भैया यही जे तू गावत तारू एही में एगो और बात कह ली हले नदी हले जनाई देले सगरी जनाई देले सगरी। असहु हम यही सब खातिर बदनाम बानी। सब कहला कि भोजपुरी के कृष्ण खाली गोपी के फेरा में रहेला, हम ऐसा फेरा में कबो न रहिला। लेकिन हाँ निशा जी से कहिला हमेशा कि ली हले नदी हले जनाई देले सागरी जनाई मेरे से कह रहे लाबरी रे लाबरी लाबरी रे सैया मारे जहिया मछरी आवेला मुहरी से मारी मारी हो मुहरी से मारी मारी दहिया देला तू, मुहरी से मारी मारी दहिया देला तू। हाय हाय दहिया देला तू, सैया मारे दैया मछरी खियावेला जरूर। सैया मारे दैया मछरी खियावेला जरूर। सैया मारे दैया मछरी खियावेला जरूर। राजन भैया यही पर एगो हमर भैया गाना गावेले अरे कितना झूठुर पुटुर बोललू ए धनिया मैंने करेलू सुटुर सुटुर अरे झूठुर पुटुर बोललू ए धनिया लाल सुटुर सुटुर हरी में चाला न करे के संग गुटुर गुटुर हरी में चाला न करे का रहरी में चला न करे के
सबके गुटुर गुटुर। अच्छा पता बा? आपके भाई गोलू जी का गाना। गोलू जी के गाना के चलते ना हाँ। ये हमारे पूरा जीवन के सबसे फेवरेट गीतकार हाँ। शिकारी बाबा के गाना है। अच्छा अच्छा ये गाना सुन के हम कितनो डिप्रेशन में रहेला ना सब सही हो जाला। अरे चुटुर पुटुर बोललुए रानिया लड़ेलु सुटुर सुटुर तारा हरी में चाला न करके तारा हरी में चाला न करके संगे गुटुर गुटुर तारा हरी में चाला न करके संगे गुटुर सोने के कटोरिया में लोह से लगी सोने के कटोरिया में लोह से लागी तयन कर बलमुआ देख के तयन कर बलमुआ देख के तरसे लाजी तयन कर बलमुआ देख के तरसे लाजी अनकर बलमुआ देख के तरसे ला। लेकिन सुनो यही में टिकवा ले आई हाँ पिया हो मांग के सिंगार टिकवा ले आई हाँ पिया हो मांग के सिंगार तो 100 जन ले आई हाँ पिया हो कि 100 जन ले आई हाँ पिया हो जीव के जंजाल छोड़ती हूँ तो छोड़ती हूँ हाइट से सोच लेना। एक तो धीरे थोड़ा सा ये हमसे लड़ने की बात बोल रही है। मैं 99 बार सुनती हूँ तो 100 बार मैं भी जवाब अच्छा देती हूँ। इसीलिए कहते हैं जब महरद से मेहरी लड़बे करी तब